रघुपुर गांव बा, हमनी के गांव बा। यहाँ ये जग होता, हनुमान प्रतिष्ठा बा, बिहान से अष्टयाम शुरू बा। यही में हम ये गांव में अपना गांव में बानी। ही देखल जाए सब कितना बढ़िया सुंदर सजावट होता। यहाँ झूला उला का भी व्यवस्था बा। आगे हम ले चलत वहाँ जहाँ स्टेज बा वहाँ व्यवस्था हुई, वो सब देखावल जाई। ये हमारा गांव के भाई जी बारन, सुरेंद्र भाई, तो इनका से कुछ हमनी के पूछा था, यहाँ के जवाब दे। हम ये व्यवस्था संतुष्ट बानी रहुआ? बहुत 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 धन्यवाद है। बहुत बढ़िया लगा था। बहुत बढ़िया तैयारी खूब बढ़िया बा। जोड़ नहीं खे। हाँ, तो हमनी के आगे चलल जाई या देखावल जाई। हाँ, कहाँ झूला बा, कहाँ पर स्टेज होता, वो सब हमनी के भाई लोग के देखाए। ठीक बा, तो चली आगे चली। ये लाइट के व्यवस्था ला जनरेटर लगावल गल बा है। लगावल गल बा। है ने आवो तो ने कर देखाओ। हाँ, है आवो। ये लड़का के जंप करेला बनता है। एमे लड़का लोग जंप करी, मनोरंजन के व्यवस्था होता। जे आई आदमी बच्चा भी आवता ओकरा के झूले ला व्यवस्था होता है मनोरंजन ला। बहुत बढ़िया। ऐसा 4 गो शायद होता। जौना में एगो हइयो तैयार होता है। इहो तैयार होता नु। बहुत बढ़िया भाई लोग लागल बा। देखी सब व्यवस्था कल सब कुछ रेडी हो जाये। आज तैयार हो जाइए भाई जी। ये हनुमान जी के मंदिर बनल बा। हाँ, हेने और घूमी। हाँ, ये हनुमान जी के मंदिर बा। यह प्राण प्रतिष्ठा इनके कल जाई। देखी कितना बढ़िया मंदिर बनल बा। मूर्ति भी तैयार बा, सब कुछ तैयार बा। इतना बढ़िया व्यवस्था बा। एकरे बिहान एकरे उपलक्ष्य में बिहान सवेरे 9 बजे से जलभरी के स्टार्ट के टाइम बा। अष्टयामो बा। दिने में बिहान अष्टयाम शुरू हो जाई, पहले जलभरी हुई 9 बजे से। तो रुआ से आग्रह बा कि जितना आसपास के लोग बात देखता वो जलभरी में अगर शामिल हो के चाहता तो हमनी के सादर आमंत्रित करत है ओकरा के। ठीक बा। एने दुर्गा जी के मंदिर बा, जहाँ हमनी के दुर्गा जी के प्रतिमा बैठाई ले हर एक साल। यहाँ कार्यक्रम भी होला दुर्गा जी वाला है। ठीक बा नु। हाँ, तो ये सब देखे के बा। रुआ लोगन आई, हम रुआ लोगन के निमंत्रित करत है, आमंत्रित करत है। रुआ लोगन आई है कहीं स्टेज देखी। हाँ, ये स्टेज बा। ये सब सारा काम शुरू होता। आज सब कुछ रेडी कर दिया। भाई जी लोग लागल बा तैयार करे में बा। गणमान्य लोग अपना गांव के सब कोई धनंजय भाई साहब बने। यहाँ के हई देखी सबसे बड़ा कार्यकर्ता तो यहाँ के बनी। इनके से सब कुछ तैयार होता, हमनी के सब साथ में बनी। ठीक बा। है का ये स्टेज देख ली, स्टेज तैयार होता जौन की आज सब कुछ रेडी कर दिया रात ले। हेने का और देखल जाए, इस सारा व्यवस्था कर जाता। मिठाई के दुकान हुई और कुछ व्यवस्था हुई। रुआ लोगन आई देखी, रुआ लोगन के सादर आमंत्रित करता नहीं हम। अब चलत है हम झूला दिखावे, जहाँ झूला लगल बा वो झूला के हम दिखाएम बताएम। मीना बाजार के भी व्यवस्था हुई। एने दुकान उकान सब लागी, ये सब व्यवस्था कर जाता। एने आगे बढ़ी। हाँ, ठंडा के टाइम बा, व्यवस्था बा। यो भाई जी बारन यहाँ में इनको के तनी दिखा दी इनका के। हाँ, यहाँ के बोलावल गल बा, यहाँ के बानी सारा व्यवस्था में इहो रहम। ये ने देखी लोगन हई का चीज बनल बा सुरेंद्र भाई? वो है घिरनी है। का होई में? वो नाची में सजावट हुई है। सजावट हुई, लड़का सब के झूले ला बनता। हाँ हाँ, हेने के झूला देखी बच्चा सबके झूले ला। हम गाड़ी बा, ऊपर लड़का सब बैठ के झूली हंसा घूमी हंसा। सारा मनोरंजन के व्यवस्था कर जाता। ऐसे लोगन जरूर आम देखम, एकरा के आनंद लेम, मिला के चाली होने का और झूला देखल जाओ। यही में 31 तारीख से स्नेहा प्रिया दीदी के कार्यक्रम बाजे वृंदावन से आओ तारी। संगीतमय भागवत की कथा बा, ओकरा के भुलाए के निखे। उर्वा लोगन दिन में हो जरूर देखम, आनंद लेम। ठीक बा, धन्यवाद। आगे देखी। इहो सब बच्चा सब ला बनता। एहो में बच्चा सब के मनोरंजन ला व्यवस्था कल गल बा। ई बा हिलोड़ो बा, हाई झूला बा। देख ली लोगन झूला, ई झूला बा।
सब लड़किया के हाँ वो लोगन आई वो लोगन झूली अगर बच्चा साथ में बात तो वो भी झूल सकता। हाई देखी है नाव वाला झूला बा एगो ई नाव वाला झूला बा इहो लड़का सबके झूले की व्यवस्था बा। मैंने कहे के मतलब बा कि पूरा साधन व्यवस्था कल गल बा। ये सब दर्शक लोग ला बच्चा लोग ला सारा व्यवस्था बा। रुआ लोगन जरूर आए देखम आनंद लेम साथ में साथ है। हाँ ई नाव वाला तो नाव वाला बोल देनी ई नाव वाला बा ये में लड़का लोग झूलला रुआ लोगन भी आए देखम झूलम। अष्टजाम के बाद में फिर वो जो वो गीत अथी वाला पाठ भागवत गीता वाला पाठ हुई 9 दिन के संगीतमय कार्यक्रम बा कुल मिला के 6-7 तारीख तक लेवा है। हाँ है जे भाई जी लोग आयल बा ये लोग के साधन बा अपन खाना बनावे के खाए के यही अपन लोग रही देखी व्यवस्था करी सारा व्यवस्था वे लोगन ला होता ऐसे लोग जरूर है भुलाए मत। हाँ भुलाए मत यहाँ एक बार जरूर आई और मेला के आनंद ली ठीक बा। धन्यवाद भाई जी रउआ कुछ कहे के चाहते तो कहीं अपील करी लोग से विनती करी विनती बा आई लोगन हाँ आई लोगन आनंद ली देखी लाभ उठाई लाभ उठाए। हाँ ठीक बा तब।